भाई, वो देख कोन आथे रे। चल, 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 देख के आथन। अबे, ये तो मर गे बे। चल भागी, भागी, फंस जाबो अपन। अबे रुक जा, मरे हर आदमी के हेल्प करबो। कैसे हेल्प करबे एखर तैं? दिखा मोबाइल। Hello, CID. सुन रे दया, मोर डहर एक झन के कॉल आए रहे, शायद कोन मर गइसे, चल जात हन ओती। अरे अभिजीत, अपनों के एसीपी कहाँ गइसे रे? ओती कने होही रे, दारू वारू पीत होही। ओती कने शौचालय भोसड़ी ला। चल तो रे, भट्टी में जाबो, तनक बहुत अपनों ला भी पिया देही। हाँ रे, चल। चल। दूध ले ले, दूध ले ले, दूध। कैसे बे, कहाँ जाथा? तुम कहाँ जाथा? अरे यार, हम तो हमार एसीपी साहब ला ढूंढन जाथन यार। तैं बता भाई, हमार एसीपी साहब ला देखे हस कि नहीं? कोन एसीपी ला कहथा बे? और तुम कोन हो? तैं हमला नहीं जानस रे साले, हम जनता की सेवा करथन और हमही ला जनता नहीं पहचाने। का जमाना आ गे रे। काइन सेवा करथा रे तुम? साले, मरे हर आदमी का ढूंढ ढूंढ के रथन। भाई रे, अपन के बैला भुलाइसे रे। हाँ भाई। पूछी का कैसे? पूछी का, पैसा भी नहीं लगे। हाँ ना, जनता की सेवा जनता की सेवा कर रहे हैं। सुन ना भाई, हमार बैला 4 दिन से नहीं मिल रहा है यार, कहाँ नहीं कहाँ भुलाए गइसे। ढूंढ दो यार, तुम्हार भगवान भला करी। तुमला बैला ढूंढइया दिखथन का रे हम? त काइन ढूंढइया तुम? तोला बताया तो समझ में नहीं आया रे अभी। चला हटा बे, अभी जान दे तुम। बेटा, जब तक हमला ने बैला ढूंढ के नहीं लाओ हमार ने, तब तक तुमला घंटा नहीं जान देन, चाहे जोन ला बता देव जाके। मतलब तुम हमला नहीं जान देव का रे? हाँ। रुका बेटा, बताता हूँ मैं तुमला, लगाता हूँ एसीपी साहब ला फोन। बुला ले बेटा, हम भी देखथन कौन एसीपी डीसीपी ला बुलाथस, देखथन। हेलो, एसीपी साहब। अरे एसीपी साहब, ये घटिया के नीचे हमला दो झना छेक लेइन हे गुंडा। जी जी, जल्दी आओ साहब। बेटा, तैं 5 मिनट रुक जा, मैं तोला बताता हूँ, ओनली 5 मिनट। ले रुकथन। बैठ रे। ए बे दया, रोड तो इतना गरम है कि मोर पिछवाड़ा जर गया रे। चुपचाप बैठा ना। प्यारे बच्चों, जो कुछ करना था कर लो, अब्बू आ रहे हैं। मारण की बात करे तेरे यार के, औकात बाहर रे छोरा राव साहब के, मजाक थोड़ी है रे जोर से मार बेटा। ये तो लेटेस्ट न्यूज़ है। झोड़ी झोड़ी, दे झोड़ी झोड़ी वो, चल सांबो भाग चली झोड़ी झोड़ी। मारण की बात करे तेरे यार के, औकात बाहर रे छोरा राव साहब के, मजाक थोड़ी है रे जोर। नमस्ते सर। नमस्ते सर। नमस्ते सर। कुत्ते का पिल्ला कुत्ता होता है, शेर नहीं। असने सलूट मारथे बे साले। अपन कपड़ा ला देख पहले, एक पैंट ऊपर चघिसे और एक टी शर्ट नीचे चघिसे। साले कपड़ा पहने के तो ढंग पर रखे कर बे। साले, तैं खुद ला देख, लुंगी लुंगी में आया सर, मोला बोलबे। अरे भाई, बा का है ना कि मोर पत्नी से ने मिले ला गए रहूं मैं, त जल्दी जल्दी में पैंट पहनना भूल गए रहूं। एला तो गलती से पहन के आ गया हूँ, नहीं नीचे तो शर्ट पहनने रहे ने मोला। होथे रे, कभी कभी होथे, तुम्हार जमाना में भी होही, देखो। नहीं नहीं, ठीक है सर, ठीक है, ठीक है, ठीक है। अच्छा एक बात बतावा, तुम मोला यहाँ काला बुलाया है रे? काहे हो गे? काहे गुंडा यार? तेरे यार राव साहब के। काहे हो गे बे तुमला? तुम्हार काहे पर परेशानी है बे? साहब, 4 दिन से मोर बैला भुलाए गइसे। हिल्ला ढूंढे ला कहत रहो, तेहन नहीं ढूंढ रही है ने। काय बे? बैला भुलाए गइसे, ढूंढ नहीं सका? साले, जनता के सेवा करा या फिर बैला के सेवा करा, दोनों एक ही कहलाथे, दोनों में जीव रहथे, समझे? क्या बहन के बैलन ला ढूंढ के लाए हो? साहब, एक ठी आदमी मरिस हे, तोन कने जात रहेंव। अच्छा, आदमी मरिस हे? एक काम करा, पता है, जोन आदमी फोन कर रहा है, तेन के नंबर देवा मोला, या फिर मोर मोबाइल में सेंड कर देवा। और तुम एक काम करा, इन दोनों के जो बैला का गैया कहथे, तेन भुलाइस हे, चाहे धरती चीर के लावा या आसमान फाड़ के लावा, मोला कुछ नहीं पता, बस इनके बैला मिलना चाहिए। मिलना चाहिए ना रे? हाँ। जाओ तुम बैला ढूंढो, मैं आदमी ला देख लेता हूँ। जाओ।